हनुमान बाबा की जय। मंदिर के ओरे ओरे बोलथिन श्री राम जी, मंदिर के ओरे ओरे बोलथिन श्री राम जी से काहे लागी रोसल हथिन वीर हनुमान जी से काहे लागी रोसल हथिन वीर हनुमान जी। मंदिर के ऊपर ऊपर बोलथिन हनुमान जी, मंदिर के ऊपर ऊपर बोलथिन हनुमान जी, लड़ुए लगी रोसल हथिन वीर हनुमान जी, लड़ुए लगी रोसल हथिन वीर हनुमान जी। मंदिर के ओरे ओरे बोलथिन श्री राम जी से काहे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी से काहे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी। मंदिर के ऊपर ऊपर बोलथिन श्री हनुमान जी, मंदिर के ऊपर ऊपर बोलथिन हनुमान जी, लांगोटवे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी, लांगोटवे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी। मंदिर के ओरे ओरे बोलथिन श्री राम जी, मंदिर के ओरे ओरे बोलथिन श्री राम जी से काहे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी से काहे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी। मंदिर के ऊपर ऊपर बोलथिन हनुमान जी, मंदिर के ऊपर ऊपर बोलथिन श्री हनुमान जी से गदबे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी से गदबे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी। मंदिर के ओरे ओरे बोलथिन श्री राम जी, मंदिर के ओरे ओरे बोलथिन श्री राम जी से काहे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी से काहे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी। मंदिर के ऊपर ऊपर बोलथिन श्री हनुमान जी, मंदिर के ऊपर ऊपर बोलथिन श्री हनुमान जी, सिंदूरवे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी, सिंदूरवे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी। मंदिर के ओरे ओरे बोलथिन श्री राम जी, मंदिर के ओरे ओरे बोलथिन श्री राम जी से काहे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी से काहे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी। मंदिर के ऊपर ऊपर बोलथिन हनुमान जी, मंदिर के ऊपर ऊपर बोलथिन श्री राम हनुमान जी से फलवे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी से फलवे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी। मंदिर के ऊपर ऊपर बोलथिन श्री राम जी से काहे लगी रोसल हथिन वीर हनुमान जी। हनुमान बाबा की जय। मेरा वीडियो अच्छा लगा तो चैनल को ज़रूर से ज़रूर सब्सक्राइब कीजिए।